संगवारी हो, आज के वीडियो में मैं आप मन ला बताने वाला हूँ कि 10 से विभाज्यता की जांच, मतलब कोई भी संख्या ह 10 से विभाजित कैसे होही, एला हमन देख के कैसे बताबो, ठीक है। तो देखो, वेरिफिकेशन ऑफ डिविजिबिलिटी बाय 10, ठीक है, एला अंग्रेजी में बोलबो हमन ह, ठीक। अब देखो, एकर जो नियम हवय, वो बोलथे कि यदि किसी संख्या का इकाई अंक 0 हो, तब वह संख्या 10 से विभाजित होगी, ठीक है। मतलब कोई भी संख्या के आखिरी अंक 0 रही तो वो संख्या 10 से विभाजित होही, ठीक है। जैसे 10 के पहाड़ा ला देख लो, ठीक है, 10 है, 10 एकम 10, 10 दूनी 20, 10 तिया 30, 10 चौक 40, 10 पंचे 50, 10 छक्के 60, 10 सत्ते 70, 10 अट्ठे 80, 10 निया 90, है ना, और 10 दहाम 100। देखो, सबके आखिरी अंक ला आप मन देखो, इकाई अंक ला, सब म 0 हवय, ठीक है। तो ए मन ह का होथे, पूरा 10 से विभाजित होथे, ठीक है। तो अउ आप मन ला देखात हव मैं एग्जाम्पल म, ठीक है। जैसे मान लो हमन ह 450 ला ले लेन, ठीक है। अब एमा हमन 10 के भाग देबो, ठीक है। 10 के पहाड़ा ऐसे पढ़, 45 ले ज्यादा मत हो, तो 10 चौक कतका होही, 40, ठीक है। घटाबो, कतका बाँचही, 5, 0 ल उतारबो, अब कतका बन गे, 50। अब 10 के पहाड़ा ऐसे पढ़बो, 50 ले ज्यादा मत हो, तो 10 पंचे कतका हो गे, 50, ठीक है। तो देखो, ये 450 के आखिरी अंक 0 रहिस हे, ठीक है, तब ओह 10 से भाग गिस, ठीक। अउ कोई इधर 780 ले लो, ठीक है। तो देखो, 10 के पहाड़ा ऐसे पढ़ो, है ना, इकाई अंक का है, 0 हवय, तो 10 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 78 ले ज्यादा मत हो, तो 10 सत्ते 70, ठीक है, घटाए 8 बचिस, 0 ल उतारे, अब कतका बन गे, 80। 10 के पहाड़ा ऐसे पढ़, 80 ले ज्यादा मत हो, तो 10 अट्ठे 80, ठीक है। तो देखो, पूरा कट गे, कुछ नहीं बचिस, है ना। तो इकाई अंक यदि आखिरी म कोई भी संख्या के 0 हवय, तो संगवारी हो, ओह 10 से ओमा पूरा पूरा भाग जाही, ठीक है। इतना ला आप मन ला याद रखना है, ठीक है संगवारी हो। जो अगर आप मन ला मैं बताए हूँ समझ में आइस होही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।